और अच्छा लगेगा तो उधर से मीठी मीठी तालियां बजाएंगे कि सगुनी हारा दिया हमें गावे नेवा
और साथ में बनिहार के साथे आइल बड़ी सब कोई तो डेढ़ आइले बा। उनकर बाबूजी उनका से पूछा तारे कि हमार दामाद जी कहाँ गइले। तब बाबू को फुआ कहा तरी कैसे